ना मिलो। शिकार मुंहिंजो ऐं खाए कोई ॿियो। बाबर भी हुयो वो किथे आ पर उन जो कसूर छा हुयो? अदा ॾो उन जो इहो हक़ जी बग़ावत ऐं ग़ुलाम जी नाफ़रमानी हुयो। उनखे हिकु दफ़ो छो मारी? उनखे 8 चकर मारी आ, 8 चकर। अदा हुन जो मौत इबरत थींदो बाक़ी ग़ुलामनि जे लाइ। छो त असांजा ग़ुलाम हूंदा हिन जे लाइ आहिनि जीअं मालिक जी कावड़ जो सदको थी वञे। मां सदको वञा मुंहिंजा भाउ, हिकिड़ी न तूं मुंहिंजो नालो ज़रूर रोशन कंदे, ज़रूर। कर दिल दई वेठा हूँ हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। अली अली कर दिल दई वेठा हूँ हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। अली अली कर दिल दई वेठा हूँ। जो ईमानवा सदके ही सारो जे जे जुड़ियो ही जहानवा। मौला के मनाते हो असा जो ईमानवा सदके ही सारो जे जे जुड़ियो ही जहानवा। असा दिल जा साफ़ आहियूं सबके ॿुधायूं था। असां दिल जा साफ़ आहियूं सबके ॿुधायूं था। अली अली कर दिल ॾेई वेठा हूँ।
ख़ुशी सां कंदासीं अहिड़ा दुख मंज़ूर भी सुखनि जे बदिले मिलंदा जे सूर भी ख़ुशी सां कंदासीं अहिड़ा दुख मंज़ूर भी पाण परेशान थी चवंदा पोइ आहे छा पाण परेशान थी चवंदा पोइ आहे छा अली अली कर दिल ॾेई वेठा हूं हो पांजो ना तो निभायो प्या दुखियो सुखियो नी हो पांजो ना तो निभायो प्या अली अली कर दिल ॾेई वेठा हूं हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का अली अली कर दिल ॾेई वेठा हूं हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का अली अली कर दिल ॾेई वेठा हूं सही झड़े झले पोए ओके संग रखा बोला खैर कचा पानी खरीद पानी जेस पानी थोले लो हिच खले थोले थोले लो जेस थोले लो छा बस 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 बैठे पकड़े थोले तू भी घुमाए से पकड़े सारे तकड़ो हे तकड़ो हे आहे तकड़ो हाणे थी छोरा हे दे तो कर हां से तू वठे हाणे अच्छा दिखाई क्या मगा मिंट करे हाणे हला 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 मां झले में तकड़ो झले वासो हला हला छोरा हे दे वठ हाणे बाकी ठिया खाद सब खाके में हला सफा नहीं दी दे ये हला हला हाने पछने खोए पानी दे हाणे पानी दे छोरा थला से छावो कयो से छावो झले पकड़े बारू कर कपड़ो खणी वठे त छाणियोस छाणन में छडियो मजो निकरी वेदो यार तू छडे से बस परे कर ये था चाहू मांखे नी जाए मुंहिंजे लाइ बचाई जाई न सॼो पी वञे तोखे ॾींदुसि हे गॾु घोटी या तोखे ॾींदुसि बिस्मिल्लाह रहमान रहीम मुंहिंजे लाइ बचाईंदे न बचाईंदे सॼो पी वञे अल्लाह यार मां ओॾे यार जे ख़्यालनि में गुम हुअमि अले गानो यो हले तो छपा मूंखे ख़बर ई न पई छपा हाणे त पेट भरिजी वियो आहे छपा वॾो को नी भागो असांजी महिनत सॼी पाणी में करे छॾे यार हाणे थोरे ॿाहूं थो ॿुधाई
हाणे माफ़ करे ॿी घोटींदासीं यार हाणे बि काथो आणींदासीं पैसा ई कोन्हनि की हाणे काथो आणींदासीं पैसा काॾो मोला ॾींदो हलूं था हेॾे ॻोठ में होॾे वॾो ॻोठ आहे हुते को लेलड़ी या को कुकड़ो हथ अची वेंदो खणंदासीं पंहिंजो ख़र्चो निकिती पवंदो खोड़ यार लाइ भंग कंदासीं खोड़ सिगरेट कंदासीं परेशानी न थी तुंहिंजो यार मवाली तोसां गॾु आहे न पोइ उथी पोइ हलूं रही तू मुझो नालो जंहिंजे नाले सां जुड़ियल आहे उन जो पैगाम ॿुध उहे तव्हांजो नालो ॿुधाई अकबर इन साल जे फसल जो तव्हां हिसो घुरियो आहे अकबर छा हू विसारे वेठो आहे असांजे अॻियां उन जी औकात छा आहे हू विसारे वेठो आहे असांजो रुतबो ऐं असांजो मक़ाम हिन खे यादि ज़रूरु ॾियंदासीं गलत कयो आहे उन्हनि पंहिंजे मौत खे दावत ॾिनी आहे उन्हनि अकबर जे साथी खे सस्तो सम्झी उनजो रत वहायो आहे हाणे ॾिसजांइ उन्हनि वॾेरनि जी रत सां उन्हनि जी हवेली ॿुॾी वेंदी सोचींदो हुअसि सिर्फ़ु शहर जी छोकिरी ख़ूबसूरत आहे पर हिते अचण खां पोइ जॾहिं तोखे ॾिठुसि त मुंहिंजा होश उॾरी विया वाकई ॻोठ जी छोकिरियूं कंहिंखां घटि न आहिनि हल कूड़ा मुंहिंजी कुड़ी तारीफ़ न कर कूड़ हणा त काफ़िर थिए सच पुछी त मूंखे पहिरीं नज़र सां तोसां प्यार थी वियो उन महिल तोखे चई न सघियसि चाचा साईं जे करे सच पुछे त मूंसां मितवार ॻाल्हि आहे मां बि तोखे पहिरीं नज़र सां चाहियां छा तूं मूंसां शादी कंदी उन लाइ त तोखे मुंहिंजे घर अचणो पवंदो ऐं बाबा सां पंहिंजे रिश्ते जी ॻाल्हि कंदी हा त पोइ ठीकु आहे मां तुंहिंजे घर अची करे तुंहिंजो रिश्तो वठणु ईंदुसि
मुखे इश्क लगो मुझे सोने जो, मुखे इश्क लगो मुझे जानिए जो, मुखे इश्क लगो मुझे सोने जो। जने मुझे दिल पर जो दीदार थी गयो, जने मुझे दिल पर जो दीदार थी गयो। सच्ची पच्ची मौला जाने प्यार थी गयो, प्यार थी वयो इकरार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो। प्यार थी वयो बेशुमार थी वयो। सच्ची पच्ची मौला जाने प्यार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो। कमायो ते मेरा बुआ समायो, ते दिल न दुखायो ते रब पर जायो, दिल न दुखायो ते रब पर जायो। जंहिंजे लाए दर दर वञी दुआऊं घुरियूं, मौला प्यार ॾिनो आ तॾहिं वॾियूं उमिरूं। सघबो तोखा धार न कॾहिं थी सघबो। सोना तो बिन हाणे न थी सघबो, तोखा धार न कॾहिं थी सघबो। प्यार थी वयो इकरार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो। प्यार थी वयो बेशुमार थी वयो। सच्ची पच्ची मौला जाने प्यार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो। समायो ते दिल न दुखायो ते रब पर जायो, दिल न दुखायो ते रब पर जायो।
अकबर तुम परवाह न कर हलो हलो तो हलो हलो केरो चाचा किन तो सुना मां अकबर आया छा अकबर आई तू पुत्र ही सब छा है तू धाड़ेल थी चुको है पुत्र चाचा केड़ो बुधाया तो के पंहिंजी बर्बादी जो सिलसिलो हाणे मां ॾाढो ज़ख्मी आहियां वॾेरे जा माण्हू मूंखे ॻोल्हींदा हूंदा मूंखे का हितां निकिरण जो रस्तो ॿुधायो पुत्र तू घबराए न तोखे मां अहिड़ो रस्तो ॾेखारींदुसि पुत्र जाते वॾेरे जा माण्हू न पहुची सघंदा तुम तव्हांजे लाइ हिकिड़ी ख़बर खणी आयो आहियां कहिड़ी ख़बर खणी आयो कॾहिं ख़बर कम जी आहे त पोइ असांखे ॿुधा बाक़ी फालतू ख़बरनि लाइ असां वटि टाइम कोन्हे जल्दी ॿुधाए तू चवण छा थो चाहीं होतार साईं सोराब अकबर दाणे लॻे पनाह ॾिनी आहे हे तू छा थो चवीं त अकबर के सोराब पनाह ॾिनी आहे हे कॾहिं इहो कूड़ो पंहिंजो ख़ैर न सम्झा ॻाल्हि सोची सम्झी कर तोखे इहा ॻाल्हि कंहिं ॿुधाई आहे अच्छा इहा ॻाल्हि सॼो कुझु सम्झी वियुसि सोराब अकबर खे पनाह ॾेई पंहिंजे सिर मथां असांजी पनाह खसाए छॾी आहे त पोइ हाणे इन क़दार खे क़दारी जी सज़ा ज़रूर मिलंदी यार शिकार वाह जो बिठो अॼु मुझे न्यूज़ था ॾारियो हाँ यार वाह जो शिकार तू हेॾो फिरी चइस मां हेॾो अॻु वठां थोसि तू हेॾो थो अॻु झलेसि मां होॾो थो फिरी थो अचांसि अच्छा चवंदा असां आहियूं पर तूं असां खां बाबा ज़ोर भॼाए भॼाए असां मालिन माण्हुनि खे मारे छॾियो दे अॼु करची दीदी जो पायड़ी वाह वाह दीदी जे भला से कुकुड़ ॾिसो कन्हार मुर्शा हनी भॼाए भॼाए असां मवालिन मुर्शनि खे माराए रखी अथई तोखे ख़बर ई असां मवालियूं अॼु ख़बर पवंदी अॼु कुझु में अॼु चाहियूं था तोखे चिकी चिकी ते अॼु अच हलूं था वो छोरो आयो हो त नवाब उन्हीं खे था ॾियोसि
डोकर बि कोन्हे छिगरे छप्पा ॾाढा छूटा बूटा थींदा भग भटारी थींदी कुकुर यार नाराज़ हाणे तूं नथी चए अच्छा जी मोकिलानी थी हाणे अरे वाह वाह थी वई मालिक तो गुलाम जे घर न गद्दार जे घर जेको असांजो दुश्मन आहे ऐं उन दाड़ेल खे तूं पनाह ॾे सुठो न आहे कयो इहा ॻाल्हि बुढ़ा मामूली न आहे वॾी ॻाल्हि आहे अॼु असां तव्हांखे एतिरो जो निशानो बणाईंदासीं वठी हलो नी खे मालिक ही तव्हां छा चई रहिया आहियो बकवास बंदि कर हथा कढी मुंहिंजे चाचा मां निकिरी वञो मुंहिंजे घर मां त जंहिं तव्हां ॻोठ ते ज़ालिम बणिजी हुकूमत कई आहे न त उहा हुकूमत निकीअ में मिली वेंदी ॾाढो गरम खून आहे तुंहिंजे भाटे जो हिनखे सम्झा कंध खणंदो त कंध कटे ईंदो अगरि जो कंध झुकाईंदो पोइ सिर्फ़ सदा मिलंदुसि त पोइ ॾिसां केरु थो कंहिंजो कंध वठे सरदार छा ॻाल्हि आहे ऐं छा ते पियो रड़ियूं करी सोराब तव्हांखे पनाह ॾिनी हुई न ऐं वॾेरनि सोराब ऐं उनजे ख़ानदान खे फना करण जो फ़ैसिलो कयो आहे ऐं हू सोराब ऐं उनजे भाइटे खे खणी विया आहिनि ऐं उन्हनि पंहिंजे ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी हा ही तूं छा थो बकी सरदार मां सच थो चवां अकबर हाणे इन्हनि जो बंदोबस्तु करणो पवंदो हू केतिरे ताईं ज़ुल्म कंदा रहंदा हा बाराम तूं सही थो चई हाणे उन्हनि जो बंदोबस्तु करणो पवंदो अॼु असां उन्हनि खे ॿुधाईंदासीं त ज़ुल्म छा थींदो आहे वॾेरा बुढ़ा तुंहिंजे भाटे खे असां कीअं ॿधो आहे जंहिं असांजे अॻियो कंध खणण जी ज़रूरत कई हाणे हिनखे गोली मां हणंदुसि जीअं ॿीहर को गुलाम मुहां जे ख़ानदान जे गिरेबान में हथ विझण जी ज़रूरत न करे गोतार साईं मूंखे मारे त मारियो मुंहिंजे भाइटे खे न मारियो पहिरियों चाचो ॾिठो आहे जेको भाटे मथां कुर्बान थियणु चाहे थो गोतार साईं ही मुंहिंजो भाइटे न पुटु आहे गोतार साईं मां हिनखे गुलाम बणाइण न चाहियो पर तव्हांजे ख़ौफ़ खां जीअं तव्हांजे ज़ुल्म खां बचे ऐं ज़िंदा रहे माफ़ कयूं ऐं तो जड़े नाफ़रमान खे माफ़ कयूं तो वॾो आहे ऐं तोखे सज़ा बि वॾी मिलंदी वॾेरा तो ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी आहे कसम पैदा करण वारे जी जे मां ज़िंदा रहीसि त मां बदिले जी इंतिहा करे छॾींदुसि इंतिहा करे छॾींदुसि इंतिहा शेर खान ना ही बदल हो जाए बुख ऐं उञ में पाणे तड़पी तड़पी मरी वेंदो पाणे हिन जे लाश खे कांव ऐं कुता खाईंदा ऐं असांजे गुलामनि लाइ मिसाल बणिजी वेंदो
अस्सलाम वालेकुम सलाम खुश आई जो खैर है तो चला कुकर आंदो आ अरे मवाली कोई छेलो बेलो हणो मां भी ईद क्या ता भी ईद क्यों कोई वडो शिकार कोई हथ को चंडरो अरे हाँ यार असा जो भी हो ख्याल को वडो शिकार हथ क्यों हाँ हाँ अरे फिक्र न कर तू अरे वडो शिकार तुझे लिए हथ कंदासी वडो सफाई धाव कंदासी तू भी ईद कजा अच्छा भी कंदासी मुझे यकीन आ तेन मातों ने इजाज से लाश के कुत्ता ही कहाँ खाएगा दादा सही तू सही क्यों इन जेटे यो पुत्र ये खबर पहुंची कैसा टक्कर पियो था एजाज सदा मिसाल बराबर होता सही तव्हां सही पिया चयो गोतार साईं एजाज के अकबर धाड़ेल सजायो छा तो चए गोतार साईं मां सच थो चवां ये हाणे ॿई मरदा इजाज सां गॾु इहो अकबर भी मरदो अकबर भी अकबर एजाज के आजाद कराए पंहिंजी मौत के दावत ॾिनी आहे आखिर वो केतिरो भॼंदा कॾहिं हू असांजे ज़रूर चढ़ंदा दारी आज़म खान जो तो सावाइदो आहे यानी कुत्ते की मौत ने दिनम आज़म खान मुझो नालो ही ना है मां हिते कीअं ऐं तव्हां केरु आहियो तूं घबराए न तूं मूंखे पंहिंजो दोस्त सम्झ तोसां ऐं चाचे सौराब सां जेको कुझु थियो आहे मुंहिंजे ई करे थियो आहे दोस्त तू घबराए न तू असां वटि महफ़ूज़ आहीं पर तूं घबराए न हाणे असां उन्हनि वॾेरनि खां हिसाब ज़रूरु वठंदासीं दोस्त अकबर सही पियो चए तुंहिंजे पीउ जे कातिलनि खां बलांद ज़रूरु वठंदासीं पर तूं छा कंदे पंहिंजे पीउ वांगुरु घुटिजी मरंदे या मूं वांगुरु हथ में हथियार खणंदे मज़लूम थींदे या धाड़ेल इहो फ़ैसिलो तोखे पाण खे करणो आहे मां पंहिंजे पीउ जो बुलंद कंदुसि ऐं ज़ुल्म खिलाफ़ जंग कंदुसि त पोइ ठीकु आहे पी वठ हथियार ख़तम कर पंहिंजे दुश्मननि खे ऐं कर पंहिंजे पीउ जो बुलंद केरु आहे छोकिरी हिन एजाज सां प्यार जा गीत ॻाया आहिनि हिनखे ज़रूरु ख़बर हूंदी त एजाज किथे आहे मूंखे ख़बर न आहे एजाज किथे आहे जे ख़बर हुजे त तव्हांखे न ॿुधायां तूं ॿुधाईंदी ज़रूरु ॿुधाईंदी न शेर खान न उन पागल दुश्मन जे करे ऐं छोकिरनि जे इज़त में हथ कोन विझबो ऐं छोकिरनि जे इज़त में हथ विझण इहा मर्दानगी न आहे असां छोकिरी ते हथ खणी पंहिंजो पाण खे कमज़ोर था कयूं ऐं दुश्मन खे ताक़तवर था कयूं
हुनखे त असां ॻोल्हे लांदासीं, बाक़ी रही वञी हिन जी सज़ा, उहा त पोइ सोचींदासीं। फिलहाल ही कोर्ट कैदियाणी थी रहा। सरदार खबर पई आहे त वॾेरा नूरीअ खे अगवा करे आहे ऐं हुन ते ज़ुल्म पिया कनि। न न न, ये नथो थी सघे। मां हुन वॾेरनि खे ज़िंदा कोन छॾींदुसि। अकबर सोचो छा पिया, हू किथे नूरी खे नुक़सान न ॾिन, जल्दी हलण जी कयो। वॾेरनि नूरी खे खणी पंहिंजी मौत खे दावत ॾिनी आहे, पंहिंजी मौत खे। अचो मूंसां। थियो त तव्हां अची विया छो त तव्हांखे ख़बर न आहे तव्हांखे हिते मौत खणी आहे। शाहज़ेब खान गौर सां ॾिस मुंहिंजे हिन हथ जे लकीरुनि खे, छो जो हिन हथ में मौत तुंहिंजो लिखियलु आहे। मौत अॼु मां तोखां हिकु हिकु ज़ुल्म जो हिसाब वठंदुसि। शाहज़ेब खान जो बि घणा तुंहिंजा ज़ुल्म कया, अॼु मां तोखे ॿुधाईंदुसि त ज़ुल्म छा थींदो आहे। कसम आहे मूंखे अधे जे लाश जो, जेसि ताईं दुश्मन जो लाश हिन ज़मीन अकेल सां तेसि ताईं आराम कोन कंदुसि। अदा दुश्मन जा टुकड़ा करे कुतनि खे खाईंदासीं। जहिड़ो प्लान कंदासीं, अहिड़ो प्लान कंदासीं जो पूरी दुनिया ॾिसंदी, पूरी दुनिया। जेकॾहिं तूं टाइम ते न अचे हा तूं ज़ालिम मूंसां छा करे छॾंदा। इजाज़ ही सभु केरु आहिनि? छा तूं धाड़े थी वियो आहीं? ना नूरी न, असां धाड़ेल न आहियूं, असां बाग़ी आहियूं जंहिं ज़ुल्म ख़िलाफ़ बग़ावत कई आहे, जंहिं मुंहिंजे पीउ खे मारियो ऐं मूं मथां ज़ुल्म कया। उन्हनि खां इंतकाम वठण लाइ मां बाग़ी थियो आहियां। मां पंहिंजे हिकु दुश्मन खे ख़तमु कयो आहे, बाक़ी ॿियनि खे पंहिंजे इंजाम ताईं ज़रूरु पहुचाईंदुसि। नूरी जे तूं चाहीं त पंहिंजे घर तूं वञी सघंदी। न इजाज़, तोखां सवाइ मूंखे कंहिंजो सहारो आहे। हाणे मां केॾांहुं वेंदसि? अदी तूं घबराए न, तूं हिते रही थी सघीं। कंहिंजी जुरत आहे जेको तोॾे मेरी अखि करे ॾिसे। असीं सभु तुंहिंजी हिफ़ाज़त कंदासीं। हा हा अकबर सही थो चए, तोखे हिते को बि ख़तरो न आहे। अदी तूं घबराए न, असां सभु तोसां गॾु। असीं हथियार इन लाइ हथनि में खयो आहे जो असीं पंहिंजे नंगनि जी हिफ़ाज़त करे सघूं। सुल्तान ही केरु आहे? राणा खान, तव्हां चयो हो त मूंखे मज़बूत हथनि जी ज़रूरत आहे। जेल खां भॻल ऐं पत्थर खां पका आहे। तूं किराए जा कातल वठी आयो आहीं, पर इहो विसार त किराए जा कातल ऐं किराए जा हथ मैदान जंग में विकामजी वेंदा आहिनि। छो त ऐलान जंग खां पोइ ॾिठो न आज़मा, तूं कावड़ न कर। ये सुल्तान जा माण्हू ऐं सुल्तान राणा खान जो न जंग खां सुल्तान भईंदो न वरी उन जा साथी विकाम त पोइ हिन वक़्त जो इंतज़ारु रहंदो था। हाणे पंहिंजे सरदार खे चयो त उन जो चहिरो ॾेखारे, जंहिंखे असां क़तल कंदासीं। ॾेखारींदासीं तो दिल न लाए। फिलहाल त तव्हां आराम कयो,
तव्हांखे बिल्कुलु ॾेखारींदासीं। इजाज़त जॾहिं खां वठी तूं मूंखे मिलियो आहे न दिलि थी चवे मां नचां झूमंदा आहियां। छा एतिरी ख़ुशी आहे त मुंहिंजे मिलण जी? हा चरिया इहो त तूं मुंहिंजी दिलि खां पुछ। दिलि खां न पर मां पढ़ी वरितो आहे तुंहिंजे अखियुनि मां पंहिंजे प्यार जो अहसासु। अखिन में थी वे तवारी छपर ढकिया तोखे ॾिसे नारे आऊं न पसां की बियो।
मूंखे इहो छो थो ॾिसे हलियो वञे तूं छॾ मूंखे जे इजाज़ ते अची वई न तोखे ज़िंदा न छॾींदो तूं छा मारींदो मूंखे मारींदुमि त हुनखे मां घणनि ॾींहंनि खां मां मौक़े जी तलाश में हुयुमि मस मूंखे मौक़ो मिलियो आहे इजाज़ ये सब कुछ छा आहे ऐं तूं हिनखे छो थो मारणु चाहीं इहो त तूं हिन खां पुछ त हिन कहिड़ो गुनाह कयो आहे ॿुधाए बाराम तो छा कयो आहे ही छा तोखे ॿुधाईंदो मां थी ॿुधायां तोखे तूं छा चयो त असां हिते सभु तुंहिंजी हिफ़ाज़त कंदासीं छा इहा मुंहिंजी हिफ़ाज़त आहे अदा हिफ़ाज़त करण वारा मुंहिंजी इज़त जा लुटेरा बणिजी विया आहिनि हिन मुंहिंजी इज़त में हथु विझण जी कोशिशि कई आहे छा गद्दार तो अकबर जे एतबार जो क़त्ल कयो आहे तो जहिड़े धोखेबाज़ खे जिंदा रहण जो को बि हक़ नाहे न अकबर न हिन खां ग़लती थी आहे मां नथो चाहियां त असांजे करे तूं पंहिंजे साथियुनि खे मार अकबर वटि वफ़ादार जी जॻह आहे तो जहिड़े गद्दार जी न वञी था बेखबर सुल्तान छा थियो अकबर ऐं इजाज़ खे ॻोल्हे या न असां हुनखे ॻोल्हण लाइ ज़मीन ऐं आसमान हिकु करे छॾियो आहे त तोखे ख़बर न आहे जंहिं ॾींहुं इजाज़ हिन जे हथ चढ़ी वियो न इजाज़ खे कचो खाई छॾींदा तोखां ऐं तुंहिंजे साथियुनि खां कुझु बि न थींदो ॻोठ जे ॿाहिरियां ख़ाली चकर ॾेई ऐं हिते अची हराम जा टुकर था खाओ आदम खां न मुंहिंजी ऐं मुंहिंजे साथियुनि जी बेइज़ती न कर सरदार तव्हां घबरायो न हाणे असां उन्हनि खे ॻोल्हे पोइ मोटंदासीं अरे तव्हां कमु बि कंदो या हवाला कंदो सुल्तान उन्हीअ खां पहिरियां होश विञाए ऐं मां जोश में अचां मुंहिंजे साथियुनि खे चओ अकबर ऐं इजाज़ जी ॻोल्हा करनि ऐं मुंहिंजे क़दमनि में अची फिटो करनि केरु आहीं तूं अकबर ऐं इजाज़ जे ठिकाणे मां चङी तरह वाक़िफ़ आहियां उहो वरी कीअं उहो ईअं कल्ह हुन जो मां साथी अॼु हुन जो मां दुश्मन आहियां हिकिड़ी इहा चाल हुई न त पहिरियां ई गोली तुंहिंजे सिर खां पार हूंदी ऐं असां वटि उहो ॻाल्हाइण वारे जी सज़ा मौत अथई मौत जेकॾहिं इहो सचो हुयो त तोखे मूं घुरियो इनाम ॾींदुसि हाणे इजाज़ तो जी या ख़ामोशी मूंखां घणा सवाल थी करे पर इन्हनि सवालनि जो जवाब बि मूं ॻोल्हे वरितो आहे मूं सोचियो आहे त तूं नूरी सां शादी कर जीअं ॿिए कंहिंजी नज़र नूरी मथां न पवे हा इजाज़ सरदार सही थो चवे अकबर जेको तो फ़ैसिलो कयो आहे मूंखे क़बूल आहे नूरी तुंहिंजी छा मर्ज़ी आहे इजाज़ मां तोखे अॻ में चयो त मुंहिंजो जीअण मरण तोसां ई आहे
वालेकुम सलाम शाही अरे कम करे दिखाओ जान नारो मंजी बीत करा से पानी वाली ईद क्यों 1000 वठो 5000 पीड़ी को मोटी नम ताके दींदो मची पैसा ॾिजे ज़रूर ईअं खाई वञे बुखिया अच्छा त मोबाइलन जा पैसा खजे ना हुते हुते मजी विदे त कब्बर में भी डगा हणनी दा सही डगा मता समझे ना अने हे अच्छा जो हे बात थी बाकी जई वेचा हो दे मैं खाने ते हां वाली हां पैसा दींदो माव खाई कोन दींदो माव बच्चा ने मने सा जवान ना हूं हेडियो छायो बकरी कहे छे अच्छा के वारो मिलो छा उठ भी कहे नहीं उठ जो को वडो दीदो आ अरे सम वाली ताकतवर मता सके ये समझे यार मुझे जी शादियां हज दोस्त मुझे जी शादियां शादियां मुझे यार मीरो शादे शादियां मुझे दोस्त जी हज यार मुझे जी शादियां हज दोस्त मुझे जी शादियां हज यार मुझे जी शादियां हज दोस्त मुझे जी शादियां
काॾे तो भॼी राणा खान पंहिंजी मौत खे पंहिंजे साम्हूं ॾिसी काॾे तो भॼी? अकबर यार मूंखे माफ़ कर, मां दौलत जे नशे में अंधो हुयुसि, मूंखे माफ़ कर अकबर। आइंदा जे वास्ते कुछ भी न कंदो, कंहिंखे न ॾुखाईंदुसि यार। माफ़ कर मूंखे, सोने रब जे सदके मूंखे माफ़ कर। ये दौलत है, गाड़ियूं है, बंगला सब कुछ ॾियां थो, मूंखे माफ़ कर, मूंखे माफ़ कर यार। तोखे माफ़ कयां? तो जड़े धंधे के माफ़ कयां? अरे तू कॾहिं के मिस्कीन ते रहम खाधो? अॼु मां तोखे माफ़ न कंदुसि, तोखे धरती में ही दफन कंदुसि, धरती में। ओ जहिड़े ज़ालिम खे आसानी वारी मौत न ॾींदुसि। तो मैं हथियार खड़ी और राणा खान खे तो मारी, एडो मुर्सो माण्हू आई न, हथ में ॾेई मुक़ाबिलो कर, तो भले मार, तो ॾुख न रहंदो। त पोइ ठीकु आहे, मां बि ॾिसां थो त तूं बि केतिरो वॾो मुड़ुसु माण्हू आहीं। ॾिठी थो कयां हथियार मां। तोखे चई हथियार मारींदुसि।